वरदानी पुत्र युधिष्ठिर। अच्छा। पवन देव के वरदानी पुत्र भीम। भीमसेन। इंद्रदेव के वरदानी पुत्र अर्जुन। अर्जुन। सूर्यदेव के बेटा अश्विनी कुमार, अश्विनी कुमार के वरदानी पुत्र नकुल। अच्छा। पांडु के बेटा सहदेव। सहदेव हरे भैया। तमन वरदानी पुत्र। धर्मराज याद करिस अपन पिता यमराज ला दीदी। अच्छा। अउ जब स्नान करके निकलिस, त मार ओकर रूप बदल गे रहे। कइसे हो? ओला कंक ऋषि नाव दे रहिस ना। अच्छा। त मार ऋषि मुनि मन बरोबर मार भगवा कपड़ा पहिने हे, पाँव में खड़ुआ, मार गले में कटर माला, माथ में चंदन, अपन हाथ में कमंडल लेके निकले हे। निकल के कथे, अलख निरंजन। सब कोई आगे, पाँव परत महाराज, पाँव परत महाराज। खुश रहो, खुश रहो, खुश रहो। सब ला आशीर्वाद देथे, खुश रहो बेटा। ए दीदी। हाँ। धर्मराज ला देखिस भीमसेन उतर गे सरोवर में। अच्छा। याद करिस अपन पिता पवन देव ला। हाँ। अब स्नान करके निकलिस तब ओकरो रूप बदल गे। एक तो पहिली बड़ भारी शरीर वाला। अच्छा। अब बहुत झन रसोइया मन रथे घला भाई। हाँ। अउ एकर रसोइया भैया मन सुनत हव ते मन रीस मत करहू, मोर एक झन ममा खाना बनाथे तेकर सेती कहत हव। का हो? मैं जतका झन ला देखे हव आज तक सब अइसनेच। एको कनी घला नहीं ददा वाल करहच। हमार हाथ गोड़ मन अस चिक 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 बरत रथे नहीं ओकर। ते पूछ मत। अउ वो गाल में मासा रहेच रही करिया रंग के। ओमन ला ना खाना बनाए बर जो तेल के टीपा दे रथे नहीं। हाँ। वो तेल में नहाए रथे, जाने? अच्छा। एक टीपा तेल में। बाकी मन एक बाल्टी पानी में नहाथे, मन एक टीपा तेल में नहाथे। ओकर सेती चिकचिकात रथे, जाने? अइसे का? त ओमन ह 2000, 2500 तेल के टीपा म ओमन नहात होही, है ना? हाँ। तोला कहीं नहीं लगे। अब फोकट में देहे त का हे भैया? फोकट में दिही तोर बर? कोन फोकट में दिही? कनो खाना बना देखबे नोनी त जानबे ते हा। खाए ल नहीं होय। मेरे को इसको दो ना, मेरे को उसको दो ना, मैं इसको नहीं खाऊंगी, मेरे को ये चाहिए। इसने कहे ल नहीं होय, है ना? अच्छा। त देखबे भैया बनइया मन ला त जानबे ते हा। घर में का हे लान के मढ़ा दे, त रांधत हस, ते थोड़ी ना जानबे। आओ, आओ। तेल के भाव ला हम जानथन, हम जाथन दुकान त। अच्छा। ते अब्बड़ जाथस नहीं। त भीमसेन निकलिस दीदी बाहर, मार बड़ भारी मेछा, धोती पहिने, गमछा बंधाए, मुड़ी म पागा अलग लपटाए। निकल के कहे, "कइसे जी, बने दिखत हो नी?" कहे, "बने दिखत हस, बने दिखत हस। हमर जातरी थोड़ी ना हे, तो बने नहीं दिखत हस," कहे। हाँ। भीम उतरिस दीदी। अर्जुन उतर के सरोवर में याद करिस अपन पिता इंद्रदेव ला। अच्छा। अब स्नान करके जब निकलिस त देखते रहि जाते। अइसन सुंदर दिखत रहे, ओकर सुंदरता के कोई ठिकाना नहीं। नहीं है भैया। का बताओ, अइसन सुंदर। अर्जुन उतरे तो रहिस पुरुष बन के, जब बाहर निकलिस त मई लोगिन मन घला फेल। अतेक सुंदर दिखत रहे ओकर सामने। जब निकलिस त सुंदर लुगरा पहिने हे, चूड़ी पहिने, खोपा लगाए हे, गजरा लगाए हे, माथा म टिकली लगाए हे, लाली लगा के निकलत हे। अच्छा। द्रौपदी देखत हे, बाप रे बाप, कोन तोला अर्जुन ए कही ददा। बाकी झन मन के केवल नाम अउ रूप बदले रहिस दीदी। हाँ। पर अर्जुन ला सीधा पुरुष से अर्धनारेश्वर बना दे। बना दे रहिस भैया। तो बेचारा के हरकत घला वइसने हो गे। अच्छा। देखे हो नहीं हो मला? कइसे करत रथे? त अर्जुन निकलिस बाहर, मार निकल के मटक मटक रेंगत हे। तेला द्रौपदी देखत हे, हे प्रभु, एला कोन अर्जुन हरे कहे? कोन हो? निकल के बाहर, निकल के ओकर आगू म जब तक के आँख खड़े नहीं होय, द्रौपदी देखतेच हे। न त आँखी ल बंद करत, न मुँह ल बंद करत। अच्छा। अर्जुन जान डरिस, मैं बने दिखत तबे देखत द्रौपदी मोला अतना पर। नहीं त नहीं देखतिस। मई लोगिन मन कोनो चोरो बोर रथे तेला नहीं देखे। देख लू, एकर एको झन कोनो चोरो बोर आयो। चोरो बोर होता है, लुगरा पहिने नाई फाटा। नहीं देख। लिपस्टिक लगा के आथे, रानी हार पहिन के आथे, चूड़ी पहिने रथे वो। ओकरे सेती तैयार हो के आथे माँ। झमाझम लुगरा पहिने रथे जाने। मोला जाहूं त देखही चार झन कही के। एको झन ला मार रानी हार में तान दे। देख तो दीदी, देख तो दीदी। देखत हस, देख तो फलानिन के बहू ला। वहाँ जिम्मी छू वाला लुगरा पहिने हो, देख कहत हो तो तोला। रानी हार पहिने देखत हस, सोना के भाव यहाँ बरेंडी में चढ़ गे, रानी हार पहिन के आए। अच्छा। देखो कहत हो तो। ओती दुनिया भज नहीं ना रहे ना, कोई मतलब नहीं होला। फलानिन के रानी हार ला देखी। कोन हवो? देखइया मन हवो। अच्छा। त बने कही कही भैया वइसने, अइसने ज्यादा अइसने कही सकलाए रथे माता राम मन हा, त खाली उसने देखई बूता करत रथे। अच्छा। कोनो काकरो लुगरा ल देखही, कोनो काकरो चूड़ी ल देखही, कोनो काकरो खिनवा ला, कोनो काकरो पायल ला, कोनो काकरो करधन ला। तोरे असन सबो झन नइ आ रहे भजनही। सब करा अतका समय नइ रहे वो। सब कर रथे। हम जानथन, हमर गांव रामायण होथे ना, त मैं पैसा वसूली करथों, कोन कोन कतना कतना चढ़ाहू कहिके। अच्छा। त देख तो माता, देख तो, देख तो। अब कतका वसूली करके कतका ल टपकाथस? नी टपकान दादा, ते मोला कइसने समझथस? भगवान के दया से मोला टपकाए उपकाए के जरूरत नइ हे ना। अच्छा। एको कन एक थैली में बांच जाए रथे ते भुला जाथों, तेकर खा देथों भाई पेप्सी वेप्सी। जानबूझ के नइ रखों मैं। निकल गे ना। जानबूझ के नइ रखों, धोखा से हो जाथे। वही दे। अउ वो थैली में रखे रहिबे ते छूट जाथे कभू कभू। अच्छा। नहीं, कभू कभू उपराहा चल देथे। अच्छा। कहाँ ले उपराहा चल दिही? एक दारी पार्वती के 300 धराए रहिस, मोला उही थैली में सबके पैसा ल भरत रहे हूँ। 2-2.5 हजार होए रहिस, सकेले रहे हों ते ह, ओकर 300 घला चल दिस। कहाँ रे मोर पैसा? चल दिस बहिनी। अइसने हो जाथे धोखा धोखा में। त थैली में नइ भरना चाहिए अइसने पैसा ला। ये दीदी। हाँ। त द्रौपदी मार देखत रहे अर्जुन ला। अर्जुन जान डरिस मैं बने दिखत हों। अउ ओकर आगू में जाके चिढ़ाए बरोबर लुगरा धर के कहे, "अई कइसे ओ द्रौपदी? अई बने दिखत हों निया?" बने दिखत हस, बने दिखत हस। कहीं कम जादा थोड़ी ना हो गे। नहीं, सब चुक चुक ले हे, लिपस्टिक हे, कनी कम हो गे। कइसे करबो दाई, सुबह के लगाए हन, भात घला खा डरे त खवा जाथे को कनी खा। ए दीदी। हाँ। त अर्जुन निकलिस बाहर अपन भैया मन कर पूछत, "भैया, बने दिखत हों नहीं गा?" बने दिखत हस। कहीं खंगे पड़े थोड़ी ना हे भैया। अर्जुन कथे। वहू मन कहत, "भाई, बने दिखत हस।" ए दीदी। हाँ। कोनो ल कुछ बोलत नहीं बनत हे। अच्छा। काबर? अब वो तो बहिनी बन के आगे हे गा। हाँ। तभो ले बेचारा के मन रखे बर कहत, "भाई, बने दिखत, बने दिखत।" अर्जुन ला ओकर लहर के मारे डहर कइसे कहत हे? कइसे कहत हे? झमक ले लुगरा पहिर के आए हंव, देखा त भैया मैं कइसे लागत हंव। झमक ले लुगरा पहिर के आए हंव, देखा त भैया मैं कइसे लागत हंव। तोड़ा पैरी बिछिया साटी, तोरे बर साजे हंव। झमक ले लुगरा पहिर के आए हंव, देखा त भैया मैं कइसे लागत हंव। पहिर के आए हंव, देखा त भैया मैं कइसे लागत हंव। देखो तो भैया मैं कइसे लागे हंव, झमक ले लुगरा पहिर के आए हंव। देखो तो भैया। ए दीदी, नकुल सहदेव माता द्रौपदी सब स्नान करिस, सबके रूप बदल गे। अउ रूप जब बदलिस त पहुंच गे कहाँ? नगर विराट में। जाके नगर विराट में सब कोई गली गली गुहार लगावत रहे, चिल्लावत रहे, "अरे कोई नौकर लगा लो, कोई चाकरी करे बर रख लो, कोई तो दासी बना लो।" हरिओम, हरिओम। तो मार सब गली गली चिल्लावत रहे, "अरे कोई नौकर लगा लो।" कोनो नहीं रखत, कोई के कोई ओमन ला नौकरी नहीं देवत रहे। अच्छा। मार चिल्लाते चिल्लाते भटकते भटकते पहुंच गे राजा विराट के दरबार के बाहर। ऐसे? बाहर में खड़े होके आवाज लगाए, "महाराज, हम आपके नगर में बड़ा आस लेके आए रहे महाराज कि हमला नौकरी मिल जाए।" मिल जाही। पर नगर भर में गुहार लगाए महाराज, कोई हमर ऊपर दया नहीं करिस, कोई के कोई हमला नौकरी नहीं दिस महाराज। नहीं दिस महाराज। हम आपके पास बड़ा उम्मीद लेके आए महाराज, दया करो महाराज, नौकरी दे दो। अच्छा। हम हर काम कर लेबो महाराज, कोई शिकायत के मौका नहीं देन, नौकरी दे दो महाराज, नौकरी दे दो। राजा सुन डरिस, आके देखे त पांडव मन खड़े रहे। अब चिन्हावत तो नहीं हे, काबर सबके रूप बदले। त राजा विराट पूछे, "महाराज, आप मन भटकत कइसे हो?" तो धर्मराज कहे, "महाराज, हमन अपन दुख ल का बतावन? का बतावन महाराज? 12 बरस के वनवास पांडव मन के संग में हमन बिताए। अच्छा। पर 1 साल के जब ओमन ला अज्ञातवास काटे बर होगे ना, हमन ला अपन संग में लेगे बर इनकार कर दे महाराज। इनकार कर दे हे महाराज। हमन साल भर बर कहाँ जाबो कहिके नगर विराट तक के आए हन। तोर करा आए हवन महाराज। ये भाई। दया कर देना दयालु, हमरो जिनगी मा कृपा कर देना। दया कर देना दयालु, हमरो जिनगी मा कृपा कर देना। दया कर देना दयालु, हमरो जिनगी मा कृपा कर देना। दया कर देना दयालु, हमरो जिनगी मा कृपा कर देना। दया कर देना दयालु, हमरो जिनगी मा कृपा कर देना। हमरो जिनगी मा दया कर देना दयालु, हमरो जिनगी मा कृपा कर देना। हमरो जिनगी मा दया कर देना दयालु, हमरो जिनगी मा दया कर देना। हमरो जिनगी मा दया कर देना दयालु, हमरो जिनगी मा कृपा कर देना। हमरो जिनगी मा दया कर देना दयालु, हमरो जिनगी मा कृपा कर देना। दया कर देना दयालु, हमरो जिनगी मा कृपा कर देना। दया कर देना दयालु, हमरो जिनगी मा कृपा कर देना। दया कर देना दयालु, हमरो जिनगी मा कृपा कर देना। दया कर देना दयालु, हमरो जिनगी मा कृपा कर देना। मार पांडव मन निवेदन करत रहे। अच्छा। कि राजा हमन ला नौकरी में रख लेतिस। रख लेतिस भगवान। राजा विराट कहे, नौकरी चाहिए? हाँ महाराज। पांडव के दास हो? हाँ महाराज। ठीक है, अपन परिचय दो, का काम करथो, का नाम है बताओ। तो धर्मराज कहे, महाराज, मैं राजा युधिष्ठिर के एकदम 24 घंटा आगू पीछू घूमने वाला, मनोरंजन टाइम पास बर चौसर पासा खेलत रहे। मोला कंक ऋषि कथे महाराज। अच्छा। अच्छा, ए देवी द्रौपदी के दासी है महाराज, एकर नाम सलेंद्री है। सलेंद्री है महाराज। त लगहू नौकरी में? हाँ, लगबो ना महाराज। अउ दाम? कहे, कुछ नहीं महाराज, केवल पेट भर भोजन अउ अंग भर कपड़ा में 1 साल भर नौकरी कर। अच्छा। ठीक है भाई, लग जाओ। भीम ला कहे, तैं कोन अस बाबू? भीम कहे, महाराज, मोला जयंत रसोइया कथे। अच्छा। मैं हा बहुत अच्छा रसोइया हरों महाराज। उहाँ जब खाना बनाओं ना, सब राजा महाराजा मन खा के खूब प्रशंसा करे। अच्छा, हाँ महाराज, मैं बहुत अच्छा रसोइया हूँ। अर्जुन ला कहे, तैं कोन अस? अर्जुन कहे, महाराज, मोला बृहन्नला कथे। मैं हा छोटे छोटे लोग लइका मन ला नाच गाना सिखा नाच गाना सिखाथों महाराज। त लगहू नौकरी में? हाँ महाराज। अउ दाम? कहे, कुछ नहीं महाराज, पेट भर भोजन, अंग भर कपड़ा में 1 साल भर नौकरी कर। अच्छा। ठीक है, लग जाओ। नकुल सहदेव मन ला कहे, तुमन बेटा? नकुल कहे, महाराज, मोला सैन्य ग्वाल कथे, मैं धर्मराज के देश में रहत रहेंव अउ ओकरे गाय बइला ला चरावत रहेंव। चरावत रहेंव महाराज। सहदेव कहे, मोर नाम तत्रपाल हे महाराज, अउ काम रहिथे मोर घोड़ा के घोड़सार में। अच्छा। घोड़ा मन ला दाना भूसा खवाना, साफ सफाई करना, ये काम मोर हे। अउ जेन जरा से भी कायरपना करिस ना, ओला मार मार के सायर कर देथों। अच्छा। सायर रथे तेला कायर घला कर देथों महाराज। ये दोनों काम हा मोरे। मोर हरे। राजा मार खुश हो गे। कहे, धन हमर भाग कि पांडव के नौकर मन ला, पांडव के दास दासी मन ला हम अपन पास में नौकरी देवत हन। अच्छा। मार खुश हो गे, सबके सब ला नौकरी में रख लिस दे। सब कोई अपन अपन काम में लगे हे। ये मोहन के मुरलिया मधुबन में बाजे संगवारी, वृंदावन में बाजे संगवारी। मोहन के मुरलिया मधुबन बाजे संगवारी, वृंदावन बाजे संगवारी। कान्हा के बसुरिया मधुबन बाजे संगवारी, वृंदावन बाजे संगवारी। एक दिन कान्हा वृंदावन में बंसी ला बजाएगा, बंसी ला बजाएगा। त राजा सबके सब ला नौकरी में रख ले रहे। अच्छा। सब कोई अपन अपन काम में लगे। लगे भैया। धर्मराज जैसे अपन बर बताय रहिस, वैसने राजा विराट के आगू पीछू घूमे के चालू करे। चालू हो गे भैया। माता द्रौपदी हे त रानी सुदेशना, राजा विराट के पत्नी। अच्छा। रानी सुदेशना के बाल बनाना, मुकुट लगाना, श्रृंगार करना अउ बड़ा प्रेम के साथ दरबार तक के ले गए। लेके जाना। ले जाके छोड़ना, येला माता द्रौपदी करत रहिस हे। अर्जुन हे तेन ह छोटे छोटे लोग लइका मन ला नाच गाना सिखावत रहे। अच्छा। नकुल बेचारा सुत के उठत हे, गाय बइला मन ला सकेलत। बेरा होत हे त बरदी चराए बर जावत हे, दिन बुड़त हे चरा के आवत हे। हाँ। सहदेव हे तेन ह घोड़ा मन के संग में लगे। भीमसेन रसोई खोली में घुसे सही दीदी। अच्छा। खाना तो डट के बनावे, पर ओतके डट के खावे, त देखइया नौकर मन ह जरजरा जाए। जरजरा जावे भैया। बाप रे बाप, एकर पेट ह कोटनत नहीं होही। एक दू हंडी भात तो एकरेच। एक कढ़ाई साग में अटिया के बैठे, एक बट लोईदार, पूरा खा के तैयारी करथे। अच्छा। एक साल दू साल इहाँ रही जाही ना, नगर विराट के तो धज्जे छुड़ा दे। उड़ा दे भैया। राजा कर पहुंचाए, महाराज, ये जैत ला काम में मत रखो महाराज। जनम के भूखा हों के बरोबर खाथे दादा। एको दाना नहीं बचे महाराज, मत रखो महाराज ओला। राजा कहे, तुमन बताहू मोला। एक तो पांडव के दास हरे, मोर कर फोकट में लगे हे नौकरी में। अउ कोनो मनखे कही पेटेच भर ला खाही का? हाँ। खइता करी तेला बोले बर मैं हो खड़े हों। मैं बोल लूँ, तुमन ला जरूरत नहीं हे कोनो ल कुछ बोले। खावन दो ला पेट भर। मैं कोनो पेट भर भी नहीं खवा सकूँ, त मोर ऊपर तो अधिकार हे। जतना खावत हे ओला खावन दो। खावन दो भैया। हाँ, ठीक। भीम कहे, जब राजा ने कहीं नहीं कहा, त हमला का करे बर हे? अच्छा। हमला जब मन करी, जतना मन करी, जैसे मन करी, खाबो। खाना ता खा। खाबो। खाना। जिसने मन करी, तिसने खाबो कहा। खा तो कहा था। खाबोच नहीं। खात अपन मन के भीमसेन। खावत हे, अउ अइसने सुंदर ओकर दिन बीतत रहे। अच्छा। सुंदर पांडव मन के समय ह उही नगर विराट में बीते बर लगे। बीतत हे भैया। एक दिन राजा अपन बेटा के जन्मोत्सव मनाइस। अच्छा। राजा विराट के बेटा उत्तर कुमार। उत्तर कुमार हे भैया। उत्तर कुमार के जन्मोत्सव मनावत हे, मार देश विदेश के राजा महाराजा मन ला बुलाए हे। अच्छा। जतका राजा महाराजा मन ला बुलाए रहे तीर तार के, नगर विराट के नगरवासी मन अलगेच हे। ओकर अलावा सगा सोदर, लरा झरा, मामा फूफू, दीदी भांटो, काकी काका, दादी दादा, नानी नाना, चाची चाचा, बुआ फूफा, मामा मामी, दुनियादारी चरक ले सब ला बुलाए रहे। एको कनिक छूट गे होही त रिस मत कर। सब ला बुला के थक के का। कैसे करबे, थक एको झन छूट गिस होही, देख के भड़क गिस होही वो मन। बहुत कहत भाई, छूट गे होही त रिस मत करो। त सब ला बलाए रहे दीदी, अउ सब सुंदर जन्मोत्सव मनावत हे। अच्छा। लइका ला आशीर्वाद देथे, बेटा, जुग जुग जिए तोरे लाला, ओ मदन गोपाल, ओ मैया तोरे घर में। सुंदर लइका ला। मंगल होवत ना, ओ दाई तोरे घर बेटवा बिराजे सोहर, मंगल होवत ना। जुग जुग जिए तोरे लाला, ओ मदन गोपाल, ओ मैया तोरे घर बेटवा बिराजे सोहर, मंगल होवत ना। ओ दाई तोरे घर बेटवा बिराजे सोहर, मंगल होवत ना। कोन घर राम जनम धरे, लखन जनम धरे वो मैया, कोन घर भरत कुमार सोहर, मंगल होवत हो। दाई कोन घर भरत कुमार सोहर, मंगल होवत ना। मैया कोन घर भरत कुमार सोहर, मंगल होवत ना। दाई कोन घर भरत कुमार सोहर, मंगल होवत ना। जन्मोत्सव चलत रहे। अच्छा। सब सगा सोदर मन उही जन्मोत्सव में मगन। मनावत हे भैया। ए दीदी। हाँ। जतका सगा सोदर सकलाए रहे, आनी बानी के खाना पीना, व्यंजन पकवान, मेवा मिष्ठान बने हे, सब बहुत मगन हे। बफे सिस्टम लगे हे भैया। Buffet system. हाँ वो। ए दीदी। हाँ। त वइसने सिस्टम में आदमी खवई ले जादा फेंकई करथे। फेंकई होथे भैया। जतना खाए नहीं तेकर ले जादा ल उड़ा देथे। काबर? जतका अकन बने रही, आदमी लालच के मारे काला खाओं, काला बचाओं हो जाथे। कथे नहीं, फोकट के पाए छकत ले खाए कही। खाए कथे भैया। त एक घाव डोसा झोंका ली, तानी एक बार खा के ओला फेर कुढ़ो दी। अच्छा। न उहीच प्लेट ला धर के नहीं जा सकत हे, दूसरा प्लेट धरी, बर्तन मंजइया हाबे ओती कहा। हाँ। फेर दूसरा प्लेट धरी, दू ठन पूड़ी झोंकाइस, एक ठी ला खाइस, एक ठी ला फेर छोड़। अच्छा। फेर तीसरा प्लेट धरी, सादा भात ला झोंका डरिस। तान बाद में रेंग के देखत, आई पुलाव घला बने। छोड़ ना सादा भात ला कोन खाए कहात हे। फेर नवा प्लेट धर के पुलाव झोंकाए बर चल दे। चल दिस भैया। हर खाना ल खइता कर। काला खइता नहीं करे, गुलाब जामुन ला। ओकर बर तो डिस्पोजल धर धर के लाइन लगाए रथे दादा। भैया, धर के जाए रथे वो झिल्ली। दू ठी मोर बर, दू ठी मोर बेटा के सेती, दू ठी मोर बहू के सेती, दू ठी मोर नाती के सेती, अउ दू ठी तोर सेती नहीं देवस गा। धर ना भाई, मोर थोड़ी ना ए कहात रहूं। हर चीज ला खइता करथे बफे सिस्टम में भाई। अब ओकर ले जतका पोरस के खवा ना भैया, खवा ना हे ते डबल खवा, तिबल खवा। तो वो बने रथे वो। है? उही बने रथे। का हे? चल पीला बत्ती जल गे हे। भजन गा दे भैया। भैया, भजन।